ए मामी का हो भगिना। अच्छा ही बताओ तू इतना जवान बड़ू आ मामा बुढ़ा गिल बन कैसे कुल कारोबार चलत हुई हो? कैसे? हाँ ठेल ठाल के। ठेल ठाल के? हाँ तो का करब जन काम बा तौन अपन फुसला के पगला के करत रहिला। अच्छा एकर मतलब गाड़ी चालू नहीं होत ना? मतलब हाँ गाड़ी अच्छा गड़िया के बतियाओ तड़ा। तब का हम काम अरे धंधा ट्रैक्टरवा एगो नहीं खे। सुना ए जे ट्रैक्टर के बात बतियब आ पैदल चले के बा रात हो जाई आउट उठाई भंगही ना आई ट्रैक्टर के लिया के जाई। अच्छा ही बताओ का हो कौची खा लू कि दिन पर दिन जवान हो खेलू? का खा लू? तारा संग संग के मेहरारू मैं बुढ़ा गइली स रोज पीला कौची के जूस पियलू हो? जूस हाँ के दूध एक गिलास पीना हम पियम तो जवान हो जाई। तब का तू बुढ़ा गुल बड़ा हो हाँ। जवान तो बटले बड़ा। हाँ तो चल अनकी पारी सोचले भाई न कि तहरा गाँव कम से कम एक आध महीना रह आ खूब हमारा के रेल ठेल के खियई हो ताकि हम जवान हो जाई। तहार ननियौरा हो तू रेल के खा चाहे ठेल के खा। चलो मामा ना खिस जाए लगलन कि पलंगवा पर का करता आया हो भगिना रात हो जी ना तो भाग तरह की का खखुए रहलू कुल कमाए में हो घरे जाइबू ये कहूँ बात विचार ना होई। काहे ना होई? अबे बहुत टाइम है देखो अबे तो 3:13 होते बा। 3:13 हो गई। हमनी के 4 बजे चले के ना तो चल जाए के आ जाते जा तू तो काम में लाग जेबू तो हम केकरा से बतियाईम? तो हेनिया का बतियावल जाई। आवा ना है जे बोल जे पूरा बा के आड़ावा पुआरा के आड़ा ओकरा से बढ़िया बा ओहरे बैठल हो ने। हाँ ई जे बोल जिला ना हमार होई ना तहार होई। कहो ना हमार वाली ना तहार वाली तू कहलू हो जा हम कहनी हो जा अभी कन कहते यही जे बैठ तहार जवन न घटल बा दुखम आ सुखम बत ई कैसे बैठत रहो? बुझा गल कि जवान हो गिल हम तह के चाहतिया का हो? मेहरारू संगे बोले वाला बतियाए वाला समय बिताए वाला। अब देख ये कुल कहलू तो निक ना लगेला। असली में तोहार दोष नहीं खे तहारा जवानी के दोष बा। कहा हमर जवानी बा हो? लड़का जब जवान हो जाला सन हाँ। तो देह उन्हीं के कहला में ना रहेला अपना मन ही चले लगेला। अच्छा केहू पर चढ़ जाला सन। हे ई का कहत रह? अब तू ही ना कहतड़ू कि लड़का जवान हो जाला सन तो देह कहला में ना रहेला तो ओकर मतलब ये रे भर के केहू पर चढ़ जाला सन। हो बस कलो का हो? चलो चलो थाक गइल बानी तो दम तार धक दबा दी। ई का कहत रह हो? अरे गोड़ा में ना थाकल होई चाहे हाथवा थाकल होई। गोड़ ना हाँ तो दबा दी कहेला ना इकुल हो इकुल में तो हम माहिर हनी। ए भगिना ब्राह्मण बराबर होलन ना दबावल जाला। हाँ तो बाबन बराबर होलन ना तो हमारे दबाओ। अच्छा द दबाई त जान तड़ो इन्हें ना हो नहीं दबाओ नहीं है तो कुछ कुछ होता। अब कुछ समझा बक चुप रह। तो तोड़ू है ने। हाँ तो गोड़वे में ना बा अब हे जाले ना दबाई त का हो दे थोड़े दबावे जतनी। देखो अब आँख न तो मारो जानल। आँख नहीं मारत हो हम कहे के आँख मार मामा तारा पे आँख मरियन। बस बेटा एकदम चपले रही छी। बेटा के हला भर हाँ लभर तारा कैसा लागता? हमरा बुझात कि तोर मेहरारू ये का तोरा की चोरी हां देखलू ओ तो भगवान बड़ा खूबसूरत बनौले बड़न हो। देखिए लार मत चुई ह। अरे लार का सोचले बड़ो ढेर जना देखी हम त पगला जई हम। हाँ तो सरौ लोग पगला जी हन ना तो राती पगल खाना में हम भेज दे। ही तरह हम जना ल हमें बाड़ा न हम बुझत तनी पुआरा के आड़ा देखता अपन जोगाड़ बनावल चाहता। त का हो गइल? ए सिवान हो हमार मेरे हमर जान मन कर तौन करो। ऐसा न करो कि दूसर कोई देखे तो आगे लग जाओ। इनकर मामी हनी बुझाइल मेहरारू ना हनी। मामी हाँ सही मामी हरी तोर बाबू के सरहज हाँ तो तू लार चुएब हम लार का- में खेला गो ए जे लार के छुआवता ऊ है कब? दोनों हाथ से धके दबाव तरू। हाँ तो गोड़ दबाव दिन त का दिक्कत बा? थक गइल बड़न हमार भगिना हन गोड़ दबाई चाहे कुछ और दबा दी। तारा से का मतलब बा? मतलब बा न ऐसे कैसे दबा देबू हो? कैसे न दबा देब? हैं
भुलवावा जमा तो हम बुझत तनी झूठ सच बोल के बचत चाहत तड़ जात हम लोग। ए मामी चलो चले के ई ना ढेर बकर बकर करिए करे ना केदान क गोहन से क गो खटौर बनले बनी पुआरा में घुसा दो, घुसावे लका मजा उठा लो। उठावे लका बोला। हाँ हम वही खातिर बनल नहीं हई, रात भर सिवान हो गोरी ना अयर लवर चबर बोलावे ला कर ला नहीं लो भर चबर थोड़े बोलाई ना के आवता हो जाड़ा पाला में अपन घर छोड़ के ए सिवान। मामी मामी तारा ले कहनी ह कि चल त कह तो के दुख सुखम हो जा। तो का हो गेलो दुखम सुखम ना होई कोए करे जानी को लागता नी कि ना हर तन देखला। दिलवा में झाको हम ठीक लागता नी कि ना बा बज जब बाजन के बरारा के मुंडा नि बा करत रह। करे जा तो हसे पटता नी कि हे, ना। चुप अरे वाह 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 दाढ़ी मोछ पाक गइल ओहो पाक गइल आबे पानी ले ए छोड़ बाकी ना मर बा आशो ताता कसम से तू अगर टच करतड़ू ना तो हच के टावर पकड़ता ई सरवा पगला गइल तहार लिपस्टिक देख के तार शरीर देख के पगला गइल ना यही से कही ना तोहनी के देख के हमरा पागल बने के पड़ला सरवा होय से सट के बतियाओ तो तोहनी के लाज शरम नहीं खेला गो आ त मामी भगिना हन जा सट के बतेन जा हट के बतेन जा ओकर का भागत मनैबू हां मामी हब तो हां त का हो जी हमार भगिना इनका बाबू संग मनाई इनको संग मनाई बाप बेटा दोनों मिलके तार के चला हसा ई कुन का कहतलु हो अरे मतलब वो हमर नंद दोई हनी ढेर बोलतड़ू फाल्स ना बोले के चाही ए मामी कम में फाल्स बोला ठीक ठाक लागी देखो हमार पीछे ठोक हम तारे आंगवा ठोक दी तब बोला ना हे सुन हो दच्छी ए मर्द सुन हट मुआ ना हे ये कैसे पकड़त है लाज शर्म नहीं खेला गोते हे जब बैठ के आराम के कर लगन तू हमरा के ए मामा के समझ ले बड़ा ना हो हां तू होमा के बाड़ू के में के हेमे या होमे का कहला अरे मर्द 4 बज गइल मामा ए बोलाई बोलाई हो बैठा जा मत डिस्टर्ब ना कर कसम से तहर बाबू के कसम तहर मामा के कसम हे हमारा मरद के कसम खा के भसम हाँ, कर बका कसम। हे बैठा जा मत झूठो के खिसिया तर जा ठीक है रास्ते में मर मनथान कह के जाए के चाहिए ऐसे कि निक ना लगेला कोनो ट्रक बस थोड़ा हो कि आदमी 10 को भर में बैठता के आदमी ऐसे नहीं कुल सरवा लूट के राजा हो जिया सब तुरंत बबुआ हो हां बैठा जा बैठा बैठ जा कौन कहां तार घर हो बैठा जा बैठा हो कहां घर हो ए मत है गांव में घर हो अरे घरे घर ए हो गांव में घर हो अरे हे गांव का का नाम हो हां गांव का का नाम हो लूटनपुर सरवारी काहे चिहा तो ना ना भैया कौन बात नहीं ना सुनो हो। ना रुको ना हमनी का और ये कला पलते पानी पी के कौन हर नहीं खे हमारे सिवा हम नहीं के जानता बैठा जा मैं चोर हलस बैठा जा चाई हलस हम लूटनपुर के हई हो चलो हमर छिनुआ ना हो बाप रे बाप काहे ए भैया काहे चिहा ए तो भैया देखो बैठा। हाथ जोड़िया में तारा से कृपया दूरी बना के रखो कोरोना नहीं चलत कोरोना भाग गइल बा लूटनपुर के हां छिनुआ ना हो एकर कोलो से नहीं नाम बाबा हां लूट दी तुरंत तोहरो के हमरो के कना में के छिल मजा